हाँ, अस्सलाम वालेकुम। लिखारी ऑनलाइन मैगज़ीन में खुशामदीद। उम्मीद करते हैं कि सब लोग खैरियत से होंगे। अभी जनाब ज़िंदान-ए-ज़ात किस्त नंबर 23 अभी तक इसकी हमारे पास कुछ एक साथ बाकी हैं, तो मेरा ख़्याल है कि पहले इसको भी साथ-साथ करते हैं, फिर नए नॉवेल्स जो मैं स्टार्ट कर रही हूँ, उनको फिर देखते हैं। तो हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा, शेयर ज़रूर कीजिएगा, वीडियो पसंद आए तो उसके बारे में कमेंट ज़रूर कीजिएगा और वीडियो को लाइक ज़रूर कीजिएगा। वीडियोज़ के ऊपर लाइक्स नहीं आ रहे हैं जिसकी वज़ह से हमें अंदाज़ा नहीं हो रहा कि आप लोगों में से कितने लोग इसको सही तरह से पढ़ रहे हैं या नहीं पढ़ रहे। ना कमेंट में पता चलता है कि आप लोगों की इस नावल के हवाले से अम, इंटरेस्ट क्या है और आप लोगों को अच्छा भी लग रहा है या नहीं लग रहा। कोई इख्तिलाफ़ राय कुछ इस तरह की बात कुछ भी नहीं होती। ख़ैर अम, हम लोग नावल स्टार्ट करते हैं। किस्त नंबर 23 है जी, ज़िंदान-ए-ज़ात। हाँ। जन्नत हाथ में कुछ फाइलें पकड़े वापसी की तैयारी में नजर आ रही थी। उसने हाल में कदम रखते एक निगाह आसपास दौड़ाई और बाहर की जानिब बढ़ने लगी। आप मुझे अपनी असिस्टेंट की पोस्ट के लिए अपॉइंट क्यों नहीं करना चाहती? अहमद की आवाज के ताक़ुब में उसने गर्दन घुमाई, जो कुछ चंद कदम ही दूर था। जन्नत ने उसे बाहर रुकने का कहा था, लेकिन वापस बाहर आने पर उसे कहीं नहीं दिखाई दिया, तो वो समझी अहमद जा चुका है, लेकिन वो यहीं था। जन्नत ने कंधे उचकाए और आगे बढ़ने लगी। 2 सेकंड बाद ही वो इसका हमकदम था। एक बेहतरीन असिस्टेंट में जो खूबियाँ होती हैं, वो हैं मुझ में। मैं 18 साल का हो चुका हूँ, मेरे पास ड्राइविंग लाइसेंस है, मैं आपकी हिफाज़त कर सकता हूँ, एक अच्छा ड्राइवर हूँ, एक इंतहाई ज़हीन लड़का हूँ, आपको बेहतरीन मशवरे दे सकता हूँ और तो और सॉफ्टवेयर इंजीनियर्स हूँ, एक ज़बरदस्त हैकर हूँ। क्या आपको मुझ जैसा असिस्टेंट मिल सकता है? अहमद ने हाथ हिलाते हुए सवाल किया। तुम जैसा ही तो नहीं चाहिए? जन्नत ने एक निगाह उस पर डालते सुकून से कहा। अहमद लम्हे भर को चुप रह गया। अगले ही पल ताज्जुब से गर्दन हिलाई। क्या खराबी है मुझ में? बेइज्जती कर रही हैं मेरी? वो खफकी से बोलने लगा। तुम्हें बेइज्जती महसूस हो रही है? जन्नत ने मुस्कुराहट दबाते उसकी जानिब देखा। अहमद ने फौरन नफी में गर्दन हिला दी। आप मुझे अंडर एस्टिमेट कर रही हैं, अहमद ने मुंह बनाते कहा। अंडर एस्टिमेट कर रही होती तो हायर कर लेती, लेकिन मैं ऐसा नहीं करूंगी क्योंकि तुम मुझे असिस्ट नहीं करना चाहते। जन्नत ने जैसे इसकी पोल खोल दी थी। अहमद ने नासमझी से उसकी जानिब देखा। कहना क्या चाहती हैं आप? अच्छे अदाकार हो। जन्नत ने एक अब्रू उचकाते सताइशी अंदाज में कहा। मैं अदाकारी नहीं कर रहा, वो संजीदगी से बोला। जन्नत ने कंधे उचकाए, जैसे कह रही हो, मुझे परवाह नहीं। मैं आपके आसपास रहना चाहता हूँ, अच्छी मसरूफियात हासिल करना चाहता हूँ, साथ साथ मदद भी करूंगा, कुछ सीखना चाहता हूँ। आप एक बहुत बड़े इवेंट में शिरकत करने वाली हैं, मैं भी वहां जाना चाहता हूँ। इंटरनेशनल सेलिब्रिटीज को देखना चाहता हूँ। इसमें बुरा ही क्या है? उसने संजीदगी से सवाल करते उसकी जानिब देखा। जन्नत जो कार के करीब पहुंच चुकी थी, रुककर उसे देखने लगी। मैं तुम पर भरोसा नहीं करती अहमद, और मैं नहीं चाहती कि तुम हर वक्त मेरे आसपास रहो। मुझे एक प्रोफेशनल और आम इंसान अपने असिस्टेंट के तौर पर चाहिए, ना कि टीनेजर जो गैर मामूली सलाहियतों का हामिल है, जिसकी तबीयत में तजस्सुस का समंदर है, जिसका पस मंज़र क्या है, वो कौन है, मैं बिल्कुल नहीं जानती। मैं सिर्फ इसलिए तुम्हें अपने आसपास नहीं रहने दे सकती कि तुम मुझे पसंद करते हो या मैं तुम्हें पसंद करती हूँ। वो एक पल ठहर कर गाड़ी का दरवाज़ा खोलने लगी। मैं शाम से हूँ, मेरे पेरेंट्स मर चुके हैं। मुझे एक अंग्रेज़ बूढ़ी औरत मेलिसिया चार्ल्स ने जंग-ज़दा इलाके से उठाकर गोद ले लिया और यहाँ लाई। कुछ साल पहले ही लेडी मेलिसिया चल बसी। अब मैं बिल्कुल अकेला हूँ। उसने एक ही सांस में कह डाला और सांस खारिज की। जन्नत कई पल इसका चेहरा जांचती रही, लेकिन अंदाजा नहीं लगा सकी कि वो सच कह रहा है या झूठ। क्या ये वो वजह है जिसके लिए मुझे तुम्हें हायर करना चाहिए? जन्नत ने नरमी से सवाल किया। अहमद ने कंधे उचका दिए। इट्स अप टू यू। मैं तुम्हें अपना असिस्टेंट नहीं रख रही, लेकिन तुम जब चाहो मुझसे मिल सकते हो और जिस इवेंट में शिरकत करना चाहो कर सकते हो। लेकिन उसकी आंखों की बढ़ती चमक पर जन्नत ने लेकिन का फुल स्टॉप लगाया। लेकिन अहमद ने सवालिया अंदाज में एक अब्रू उचकाई। जहां मुझे लगा तुम अपनी हद पार कर रहे हो, मैं तुम्हें खबरदार किए बगैर तुम्हारे खिलाफ एक्शन लूंगी और फिर कभी तुम्हें अपने आसपास फटकने भी नहीं दूंगी। सुना तुमने? जन्नत ने शहादत की उंगली उठाते उसे खबरदार किया। अहमद ने समझकर सर खम किया।
थैंक यू। वो मुस्कुराया और अगले ही पल मुस्कुराहट थमी। मुझे आप क्या कहकर मुतारफ़ करवाएँगी सबके सामने? अहमद ने पुरसोच अंदाज़ में सवाल किया। इट्स अप टू यू। जन्नत ने कंधे उचका दिए और गाड़ी में सवार हो गई। अहमद 2 कदम पीछे हटा और दोनों हाथ गर्दन के पीछे ले जाकर पंजों के बल खड़े होते दाएँ-बाएँ घूमकर जिस्म की अकड़ उतारने की कोशिश की और फिर गहरी साँस भरते पैंट की जेबों में हाथ डालते मुड़ गया। जन्नत ने फाइलें और पर्स एक तरफ रखते अपना लैपटॉप उठाया और सर्च बार पर मेलिसा चार्ल्स का नाम लिखा। अगले ही पल उसके सामने ढेरों मालूमात खुल गई। फोस्टर मदर मेलिसा। वो जेरे लब मुस्कुराई, बुड़बुड़ाई और सफ़ात नीचे करने लगी। सिंबल ऑफ वार्मथ, मदर ऑफ नेशन। वो टाइटल ज़ेरे लब पढ़ती रही और सफ़ा नीचे करते गई। कई वीडियोज़ थीं, ढेरों आर्टिकल्स थे, तस्वीर थी। इसने यूं ही तस्वीर वाला सफ़ा खोला और चंद लम्हे बाद ही उसे अहमद नज़र आ गया। कुछ साल पहले की तस्वीर लगती थी। वो मेलिसा चार्ल्स की कमर में हाथ डाले मुस्कुराकर खड़ा था। चंद और बच्चे थे। जन्नत ने गहरी सांस भरते लैपटॉप बंद कर दिया। इसका मतलब वो सच कह रहा था। उसकी निगाह करीब रखी फाइल पर गई जो उसने इस कमरे से ली थी, जहां वो वसाम की बनाई पेंटिंग्स देखने गई थी। उसने फाइल उठाई। वो 2 फाइलें थीं। एक पर मिसिंग जबकि दूसरी पर मर्डर लिखा था। उसने मिसिंग वाली फाइल उठाई जो चंद सफ़हात पर मुश्तमिल थी। वहाँ सब कुछ दर्ज था। कहाँ से उसे आखिरी बार देखा गया था, उसकी आखिरी फ्लाइट, उसका आखिरी लंच, उसके कार्ड का आखिरी इस्तेमाल, उसकी गाड़ी का नंबर। वह सुबह पलट रही थी जब अचानक एक तस्वीर मेज़ पर गिरी। जन्नत ने झिझकते हुए इस तस्वीर को उठा लिया। निव तस्वीर पर निगाह पड़ते इसका दिल अफ़सोस की अथाह गहराइयों में जाकर डूबा था। किस कदर मासूम और मनमोहना चेहरा था। कांच की मानिंद चमकती शहद रंग आँखें, खूबसूरती से मुस्कुराते लब, घुंघराले बाल। वो अपने भाई से नहीं मिलता था। वो हसाम के मुकाबले में ज़्यादा दिलकश था। लेकिन इसके बावजूद कुछ था जो उसे हसाम की हल्की सी झलक उसके चेहरे पर दिखाई दी। जन्नत ने तासुब भरी आखिरी निगाह इस तस्वीर पर डालकर इसे दोबारा फाइल में रख दिया। फाइल बंद करते उसने दूसरी फाइल उठा ली। इसकी गाड़ी एक झील से मिली थी और लाश करीब वाकई एक दूसरी झील से। इसके हाथ और पैर मुंह बांध कर उसे झील में फेंक दिया गया था। इस फाइल में लाश की तस्वीर वाले सफ़ात गायब थे। यकीनन हसाम ने वो निकाल दी होंगी। जन्नत ने सोचते हुए सफ़ात पलटा लेकिन अगला सफ़ा खाली था। वो फाइल नामुकम्मल थी। जन्नत ने बेचैनी से मज़ीद सफ़े पलटे लेकिन वो पूरी तरह खाली थे। किसने कत्ल किया था? क्यों किया था? क्या कातिल पकड़ा नहीं गया? क्या हसाम ने कातिल को नहीं ढूंढा? क्यों? ढेरों सवालात थे जो उसके ज़हन में उभर रहे थे, लेकिन वो कुछ भी समझने से कासिर थी। उसने फाइल का पहला सफ़ा खोला और इन्वेस्टिगेशन ऑफिसर का नाम ढूंढा। डेलन फ्रॉस्ट। वो बड़बड़ाई और फाइल बंद कर दी। इसके पास वक्त नहीं था, लेकिन फिर भी वो शारजा जाने से पहले एक बार इस ऑफिसर से ज़रूर मिलना चाहती थी। कमरे में हर तरफ गहरी तारीकी छाई हुई थी। फिजा में पुदीने और लीमों के इम्तजाज से बनी एक भीनी सी खुशबू फैली हुई थी। शेर सोफे पर नीम दराज था, एक हाथ आंखों पर रखे, दूसरे हाथ से गले की चेन से खेल रहा था। मेज पर 3 लैपटॉप खुले थे जिनमें बेशुमार केबल्स और चंद मजीद छोटी-बड़ी डिवाइसेस थी। दफातन लैपटॉप वाइब्रेट होने लगा। शेर झटके से उठ बैठा और झुककर लैपटॉप के करीब आकर एक बटन प्रेस किया। हु इज देयर? हेलो? असदुल बैतुल मुकद्दस। दूसरी तरफ से एक अमरीकी लेबो लहजा सुनाई दिया। यस, आई एम हियर। शेर ने सपाट लहजे में कहा। हु आर यू? तुम्हें जानने की जरूरत नहीं, मतलब की बात करो। शेर ने उसे अंग्रेजी में झड़क दिया। क्या चाहते हो? दूसरी तरफ से खटपट की आवाजें आ रही थी। ये मैं बात तुम्हें एक कॉल पर बताऊंगा। शेर ने इस्तहज़ाई अंदाज में सवाल किया। तो फिर हमें ऐसा क्या करना होगा? इतनी जल्दी किस बात की है? शेर ने सर्द महरी से जवाब दिया। वैसे फिलहाल तो जल्दी तुम्हें भी नहीं होगी। जी जान से कोशिश कर रहे हो मुझे ट्रैक डाउन करने की। सिर्फ मुफ्त का मशवरा दे रहा हूँ। कोशिश बेकार है। वक्त और तवानाई का बेजान इस्तेमाल है। मैं तुम लोगों की पहुंच और औकात के दायरे में नहीं आता। शेर ने बेनियाजी से कहा। तुम्हारी भूल है ये। दूसरी जानिब नागवार लहजे में कहा गया। ये तो वक्त ही बताएगा। खैर, शेख यासीन हाशिम ज़ादा बिन मुहद्दस और अमारुल इबाद की रिहाई का बंदोबस्त करो। सिर्फ 3 दिन है तुम लोगों के पास। सिर्फ 3 दिन। इन 3 दिन के बाद क्या होगा उसकी गारंटी नहीं है मेरे पास।
اور ہاں، اگر ان 3 دنوں میں سے کسی ایک کو بھی کسی قسم کی کوئی آنچ تک بھی آئی تو تم سب اپنے اگلے کئی سالوں تک پچھتاؤ گے۔ یہ میرا یقینی دعویٰ ہے۔ شیر نے کہہ کر رابطہ ختم کر دیا اور صوفے پر لیٹ کر آنکھیں موند لی۔ کمانڈر، گولڈن فاکس شارجہ سے چلا گیا ہے، حنین نے حاشر کو اطلاع دی۔ اکیلا؟ جی، اکیلا، منان نے جواب دیا۔ جاننے کی کوشش کریں کہ وہ کہاں گیا ہے۔ حاشر نے لیپ ٹاپ ہاتھ میں لیے ہال میں داخل ہوتی طوبا کی جانب دیکھا۔ ایک پل کے لیے وہ چونکا۔ وہ آج کچھ بدلی بدلی سی لگ رہی تھی۔ حاشر نے غور کیا تو اس نے جانا کہ وہ شاید پارلر سے لوٹی ہے۔ بال جو پہلے کچھ بڑھ گئے تھے اب پھر کندھوں سے ذرا اوپر تک جدید طرز کے ہیئر کٹ کی صورت میں نظر آ رہے تھے۔ سروں سے کچھ کچھ سلور اور گولڈن سروں سے کچھ سلور اور گولڈن کے امتزاج سے رنگے ہوئے۔ یو لک سو گریٹ طوبا، اریب نے ستائشی انداز میں مسکراتے ہوئے کہا۔ طوبا جھینپ کر اپنے بالوں پر ہاتھ پھیرنے لگی۔ حاشر نے نگاہیں پھیر لی۔ وہ اپنے کریئر میں کئی لڑکیوں کے ساتھ کام کر چکا تھا، کچھ حد سے بڑھ کر پروفیشنل تو کچھ فیشن اور سٹائل کی توجہ دیتی، لیکن طوبا میں تمام باتیں موجود تھیں۔ وہ کام بھی کرتی تو دن رات بھوک پیاس کو ایک طرف کر لیتی۔ وہ اپنی ذاتی تراش خراش کو بھی خوب اہمیت دیتی تھی۔ وہ اس قدر سنجیدہ پیشے سے وابستہ ہو کر بھی ایک خوش الحان لڑکی تھی جو زندگی سے بھرپور تھی۔ آپ کچھ نہیں کریں گے کمانڈر؟ یاد ہے آپ نے میرا پرپل ہیئر ڈائر ہٹوانے کا کہا تھا؟ طوبا نے اسے لیپ ٹاپ پر جھکے دیکھ کر یوں ہی رواداری میں کہہ دیا۔ تب میں آپ کو نہیں جانتا تھا اور چاہتا تھا میں آپ کو نظم و ضبط پر ذاتی چمک دمک سے زیادہ ضرورت ہے۔ اس نے صاف گوئی سے کہا اور ایک پل کو ٹھہرا۔ لیکن وقت کے ساتھ میں نے جانا کہ آپ میں دونوں کوالٹیز موجود ہیں اور آپ اپنے کام کو شوق دونوں کو مینج کر سکتی ہیں۔ ایسے میں اعتراض نہیں بنتا۔ وہ نرمی سے کہہ کر دوبارہ لیپ ٹاپ کی جانب دیکھا لگا۔ طوبا کے چہرے پر مسکراہٹ نے جنم لیا۔ لگے ہاتھوں یہ بھی بتا دیں کیسی لگ رہی ہے وہ؟ اریب نے مسکراہٹ کو دبانے کی پرزور کوشش کی تھی لیکن شرارت اس کے انگ انگ سے جھلک رہی تھی۔ طوبا نے اریب کی جانب دیکھ کر گھوری سے نوازا۔ حنین منان بھی کام چھوڑ کر اس کی جانب دیکھ رہے تھے۔ حاشر جواب دیے بغیر لیپ ٹاپ کے بٹن پریس کر رہا تھا۔ کمانڈر، آپ سن رہے ہیں؟ اریب نے پھر اسے پکارا۔ طوبا اسے دیکھتی رہی۔ حاشر نے گردن اٹھا کر ایک نظر طوبا کو دیکھا، پھر اس بات میں گردن ہلائی۔ طوبا نے بمشکل مسکراہٹ دبا رکھی تھی۔ گردن نہیں ہلانی تھی، جواب دینا تھا۔ اریب اونچی آواز میں بڑبڑایا۔ حنین کے دانت ساحر ہوئے۔ حاشر نے گھبرو چکاتے اریب کو گھورا۔ اریب نے آنکھ کے اشارے سے جواب مانگا۔ کام نہیں کرنا؟ حاشر کے تاثرات عام سے تھے لیکن آنکھیں تنبیہ کر رہی تھیں۔ ایک تعریف کا سوال ہے بابا، بتا تو دیں اچھی لگ رہی ہے یا حنین کی طرح آپ کو ٹین ایجر لگ رہی ہے؟ ایکسکیوز می، کیا حنین نے ایسا کہا تھا؟ طوبا کو یہ ایک دم صدمے نے آ گھیرا۔ یا پھر منان کی طرح آپ کو بھی لڑکیوں کے فیشن سمجھ نہیں آتے؟ اریب نے طوبا کو نظر انداز کیا۔ وہ حنین کو گھورنے لگی۔ مجھے سمجھ آتے ہیں اور اچھی لگ رہی ہے وہ، اب کام پر دھیان دیں پلیز۔ اس نے نرمی سے کہتے لیپ ٹاپ کی جانب متوجہ ہوا۔ طوبا کی توجہ حنین سے ہٹ کر حاشر پر آ ٹھہری۔ اس کی آنکھیں بے اختیار چمکی تھیں۔ مسکراہٹ امٹ کر آئی جسے اس نے روک لیا۔ اریب معنی خیز نگاہوں سے حنین اور منان کی جانب دیکھتا آنکھوں ہی آنکھوں میں کچھ کہنے لگا۔ Now stop making up things in your hands and get new updates please. حاشر ان کی جانب نہیں دیکھ رہا تھا لیکن جانتا تھا کہ ان کے درمیان میں کیا کھچڑی پک رہی ہے۔ نرمی سے تنبیہ کرتے وہاں سے اٹھنے لگا۔ کہیں جا رہے ہیں؟ طوبا نے اسے اٹھتے دیکھ سوال کیا۔ جی، حاشر نے جواب دیا اور سٹینڈ پر ٹنگا جیکٹ اٹھا کر باہر کی جانب بڑھنے لگا۔ سب رابطے میں رہیں، حاشر نے آخری ہدایت کی اور فلیٹ سے نکل گیا۔ طوبا نے صوفے کی پشت سے ٹیک لگا لی۔ He's just beyond the scope, isn't? Of course, he is something too far from us. یہ منان تھا۔ حنین نے بھی تائید کی، جبکہ اریب خاموشی سے کام کرتا رہا۔ طوبا بھی سیدھی ہو کر لیپ ٹاپ کھولنے لگی۔ میں نے آج ہی ایک نیا سافٹ ویئر ڈیولپ کیا ہے، ایک ہائی پروفائل اور ہائی لیول چیز۔ بس اب میرا کمال دیکھتے جاؤ، میں کیسے ایک بدرو کی مانند بند دروازوں کو بغیر کھولے پار کر دوں گی۔ وہ پرجوش سی تیزی سے لیپ ٹاپ کے بٹن پریس کرتے کہہ رہی تھی۔ بیسٹ آف لک کیپٹن طوبا، اس نے خود سے کہتے ان تینوں کو گھورا۔ کیا تم لوگوں کے منہ میں گڑ کی لارج سائز والی ڈلیاں ہیں؟ مجھے بیسٹ آف لک تو کہو۔ اس نے ان کو لتاڑا۔ وہ تینوں بے اختیار ہنس دیے۔ وہ جی ایف ایس آر ریزیڈنسی کی حدود میں موجود تھا۔
चेहरे पर मास्क लगाए, स्याह जैकेट पहने जिसकी आस्तीनें लंबी थी, इतनी लंबी कि इसके हाथों की पुश्त को ढांप रखा था और हाथ जैकेट की जेबों में थे। वो सुस्त कदमों से बेनियाज अंदाज में चल रहा था, जैसे कि चहलकदमी पर निकला हो। लेकिन इसकी आंखें आसपास का जायजा लेने में मगन थी, जैसे कि कुछ तलाश कर रहा हो, कुछ ढूंढना चाहता हो। उसके सामने जदीद तर्ज पर बनी वसी रविश थी, जिसके एक सिरे से दूसरे सिरे तक दरमियाने साइज के दरख्त लगे थे। एक जानब वसी पार्किंग एरिया था, जिसके सामने ही छोटा सा बोर्ड था जिस पर फॉर टेम्परेरी पार्किंग लिखा था। वो आगे बढ़ता रहा। चहल पहल ज्यादा नहीं थी, मकामी लोग ना होने के बराबर थे, ज्यादातर गैर मकामी थे। वो आगे बढ़ता गया, जहां दूर ही एक कदरे वसी महलनुमा इमारत दिखाई दे रही थी। वो इस जानब बढ़ने लगा। उसे चलते हुए कुछ लम्हे ही हुए थे जब कुछ फासले पर उसे सामने से हेजल आती दिखाई दी। वो अकेली नहीं थी, इसके साथ एक मर्द और एक औरत थी जो कुछ फाइलें थामे हुए थे। वो एक जानब खड़ी गाड़ियों की जानिब बढ़ रहे थे। वो वहीं ठहर गया। उसने जैकेट की जिप ऊपर तक चढ़ा ली, यहाँ तक कि इसकी गर्दन थोड़ी तक छुप गई। वो खामोशी से हेजल को देखता रहा, इसकी नजरों का इर्तिकाज महसूस करते सामने हेजल की निगाह इस पर पड़ी। वो अगले ही पल सन ग्लासेस चढ़ाती कदरे जा रहाना अंदाज में उसकी जानिब कदम बढ़ाने लगी। वो वहीं खड़ा रहा। व्हाट्स रॉन्ग विद यू? वो करीब आते ही दबे दबे अंदाज में गुस्से से चलाई। हाशिर मास्क के पीछे से बेख्तियार मुस्कुराया और एक तफसीली निगाह इस पर डाली। स्याह चमड़े का कोट घुटनों से ऊपर था, गर्दन में सिल्वर रंग का हार था, मेकअप नफासत से किया गया था। ऐसे क्या देख रहे हो तुम मुझे? क्यों आए हो यहाँ? तुम्हारे कहने पर मैं तुम्हारी सो कॉल्ड पर्सनल रिसोर्ट को छोड़ आई ना, अपने मेहमानों समेत। जबकि ये खुली हकीकत है कि वो सब मेरे बाप का है, जाती बाप का, जबकि तुम ले पालक हो। पर खैर, किस्मत अपनी अपनी। वो तंजी अंदाज में कहती हंसती। हेजल की आंखें उसे नागवारी से घूर रही थी। लेख पालक होते हुए भी मेरी इज्जत और एहतराम का अंदाजा तो मैं तुम्हारी आंखों के इस गुस्से से लगा ही सकता हूँ। उसने मुस्कुराते लहजे में तंज किया। हेजल का पारा हाई होने लगा, आंखों की सुर्खी बढ़ने लगी। तुम उफ तुम यहाँ क्यों आए हो? जानते हो ना इस इवेंट पर मेरी कितनी मेहनत है। ये मेरा अहम इवेंट है शेर। यहाँ से जितनी जल्दी हो सके दफा हो जाओ। सुना तुमने? मेरे सब्र को मत आजमाओ। तुम्हारे सेवन इवेंट से कोई ताल्लुक नहीं है। यहाँ दुनिया भर के अहम तरीन लोग मौजूद हैं इस वक्त। बड़े बड़े जर्नलिस्ट मौजूद हैं। अगर किसी ने तुम्हें यहाँ देख लिया तो सारी तवज्जो तुम पर। हाशिर बेख्तियार हंस दिया। मेरी शोहरत और अहमियत का एतराफ करती हुई अच्छी लग रही हो हिसल। हाशिर ने हंसते हुए उसका कंधा थपथपाया और पलट गया। हिसल दांत पर दांत जमाए गुस्सीली नजरों से उसकी जानिब देखती रही। तो मुझे दोबारा यहाँ नजर मत आना, इसके बावजूद कि ये रेजिडेंसी मेरी है। हाशिर ने पलटकर तंजिया अंदाज में कहा। डैम पीस ऑफ शिट। थैंक यू। हाशिर ने पलटकर आंख तपाई और मास्क के पीछे से मुस्कुराता हुआ पलट गया। ये इसकी तवक्को से ज्यादा आसान था। हेजल कई बार उसे गौसीली निगाहों से घूरती रही, फिर पैर पटक कर मुड़ गई। काश वो इस ब्लाक का दाखला यहाँ ममनू कर सकती। काश। कम ऑन डैड, इट्स गॉन टू फॉर नाउ। हेजल ने मुंह ही मुंह में बाप से शिकवा किया था। वो जानती थी जल्द या बदेर उसके बाप को अपनी अहमियत और जिंदगी की सबसे बड़ी गलती का एहसास हो जाएगा। उसे उस वक्त से खौफ आता था, लेकिन इसके बावजूद वो अपने बल पर अपने आप को आगे लेके जा रही थी। बाप वाली बेवकूफ़ी पर यकीन करना उसने अरसा हुआ छोड़ दिया था। शेर और शक्कर दिखाई देने वाले हेजर और शेर के ताल्लुकात ऐसे हैं? मैं यकीन नहीं कर पा रहा। अरे बेयकीन था। मुझे तो लगता था इनका कपल होगा। तूबा बड़बड़ाई। वैसे कमांडर कैसी थी वो? मतलब क्या हकीकत में भी इतनी ही हसीन है जितनी मीडिया पर नजर आती है? अरे एकदम पुरजोश हुआ। तूबा की तेवरी चढ़ी थी। उसने बेख्तियार हाशिर की और हाशिर ने बेख्तियार उसकी जानिब देखा, फिर फौरन निगाहें फेर ली। मैंने ध्यान नहीं दिया, मैं ये देखने नहीं गया था। हाशिर ने संजीदगी से जवाब दिया और सामने पड़ी फाइलें उठा ली। तूबा की पेशानी के बल बेख्तियार कम हुए थे। अच्छा, तूबा तुम्हें सांस आ रही ठीक से? दफातन अरीब ने बज़ाहिर संजीदगी से सवाल किया। तुम्हें आ रहा है? कमांडर हेजल से मिलकर आए, तुम्हें हजम हो गया ये? कई दिन से तुम हेजल फॉक्स के लिए हुस्न के गीत गाते पाए जा रहे थे। मिलने का भी शौक पैदा हो गया था। तूबा ने तुड़क कर जवाब दिया। हनैन और मनान के कहकहे बेख्तियार थे, जबकि हाशिर के चेहरे से साफ जाहिर था कि उसने मुस्कुराहट दबा रखी है। बैकफायर। हनैन ने अरीब की जानिब देखते उसे छेड़ने की कोशिश की, जो मुंह बनाए लैपटॉप खोल चुका था।
طوبا کندھے اچکاتی وہاں سے اٹھنے لگی۔ کافی بنا رہی ہوں، کوئی پیے گا؟ شور، میں پیوں گا، ہاشم نے اس کی جانب دیکھتے ہوئے کہا۔ طوبا بے اختیار مسکرا دی تھی۔ میں بھی، مجھے بھی دینا۔ اور تم مریب، تمہارے لیے ایکسٹرا کریم؟ ہاں ہاں، کیوں نہیں۔ اریب کا غصہ جھاگ کی طرح بیٹھا تھا۔ طوبا نے مسکراہٹ ضبط کرتے باورچی خانے کا رخ کیا۔ ہال سے نکلتے باورچی خانے تک آتے اس کی مسکراہٹ گہری ہو گئی تھی۔ تمہارے پاس اتنا پیسہ کہاں سے آتا ہے؟ وہ مشکوک نظروں سے دیکھتے ہوئے بولی۔ کیا مطلب؟ کیا میں شکل سے یہ امیر نہیں لگتا؟ وہ ایک دم صدمے میں گھر کر خفگی سے پوچھ رہا تھا۔ اور تم نے جھوٹ کیوں بولا؟ جنت نے اسے لتاڑنے والے انداز میں سوال کیا۔ آپ نے سچ بولنے کا موقع جو چھین لیا تھا واشنگٹن میں۔ اس نے لاپرواہی سے کندھے اچکا دیے۔ جنت نے ایک زوردار کوہنی اس کی پسلی پر رسید کی اور آگے بڑھنے لگی۔ کیا اس ہوٹل میں ہم رکیں گے؟ وہ آس پاس دیکھتے ہوئے پوچھنے لگا۔ کیا تم نے میرے ساتھ چپکے رہنے کی قسم کھا رکھی ہے احمر؟ تمہیں اور کوئی کام نہیں؟ جنت نے اسے گھورا۔ میں کوئی گوند ہوں جو چپکوں گا؟ بڑی بہن سمجھ کے ساتھ کمپنی دے دیں گی تو کیا قیامت آ جائے گی؟ ویسے بھی میں اکیلا ہوتا ہوں، وہ منہ بنا کر بولا۔ جنت نے اسے خفکی سے گھورتے سر جھٹک دیا۔ چلتے چلتے وہ ایک دم رکی اور اسے دیکھنے لگی۔ احمد نے سوالیہ انداز میں ابروچ کھائے۔ تم سے کسٹم حکام کیا باتیں کر رہے تھے؟ جنت کو اچانک یاد آیا۔ میری تعریف کر رہے تھے، وہ بے نیازی سے بولا۔ میں سنجیدہ ہوں۔ جنت نے لفٹ کا بٹن دباتے اسے گھورا۔ میں بھی سنجیدہ ہوں۔ کیوں شک کرتی ہیں اتنا؟ کیا میں اس لائق نہیں کہ ہر کوئی میری تعریف کرے؟ وہ کر رہے تھے، اس میں غیر سنجیدگی والی کیا بات ہے؟ وہ جیسے برا ہی مان گیا تھا۔ اس کے تاثرات پل پل بدل رہے تھے۔ جنت نے تعصب سے گردن جھٹک دی۔ وہ جانتی تھی کہ یہ پھرکی کی مانند ہے جسے گھومنے اور گھمانے کے سوا کچھ نہیں آتا۔ ویسے یہ ایونٹ جی ایف ایس آر ریزیڈنسی میں رکھ کر ان لوگوں نے ثابت کر دیا ہے کہ یہ لوگ بزنس کے میدان کے پکے کھلاڑی ہیں، ورنہ خاص ایونٹ جو اتنے بڑے پیمانے پر ہوتے ہیں وہ بھی عرب امارات کی حدود میں، تو زیادہ تر لوگوں کی پوری کوشش ہوتی ہے کہ برج خلیفہ کے آس پاس رہیں یا اسی کے اندر منعقد رہیں، پر نہیں، ان کو نیچا بھی تو دکھانا ہے۔ احمر مزے سے کہہ رہا تھا۔ کیا مطلب؟ جنت نے ناسمجھی سے اس کی جانب دیکھا۔ مطلب یہ کہ آپ کے والد یعنی امش البانی اور ان کے ساتھی جو ہے جی ایف ایس آر کے کرتا دھرتا ہیں، بزنس کے میدان میں بڑے بڑے اداروں کو اپنا حریف سمجھتے ہیں اور چاہتے ہیں ہر جگہ صرف ان کی واہ واہ ہو۔ ضرور حصہ نے اس ایونٹ کو یہاں کروانے کے لیے باپ کو پبلسٹی کا لالچ دیا ہوگا۔ بڑے بڑے سیلیبریٹیز، جرنلسٹ، میڈیا ہاؤسز جب یہاں ہوں گے تو ہیزل کا بزنس بھی چمکے گا، ساتھ ان کی نئی نولی ریزیڈنسی کا بھی شوشہ ہو جائے گا۔ اب دیکھیے گا کیسے ان کی اس ہاؤسنگ اسکیم کے بزنس کا ستارہ بھی آسمان پر جائے گا اور ایک اور تجارتی شعبہ ان کے نام نیچے آ جائے گا۔ کیا آپ ایسٹ انڈیا کمپنی کے بارے میں جانتی ہیں جنت؟ وہ دلچسپی سے کہتا ایک پل کے لیے رکا۔ وہ جو گہری توجہ سے اس کی باتیں سن رہی تھی، نفی میں گردن ہلا دی۔ جیسے آج کے دور اور دنیا میں جی ایف ایس آر کی چھاپ ہے ہر جگہ، بالکل اسی طرح 18ویں صدی میں برطانوی راج کی ایسٹ انڈیا کمپنی ہوا کرتی تھی، جس نے کروڑوں لوگوں کی زندگی کے فیصلے اپنے ہاتھ میں لے رکھے تھے۔ لیکن پھر کیا ہوا جانتی ہیں؟ احمد نے سوال کیا۔ جنت نے نفی میں گردن ہلا دی۔ وہ بلندی کی انتہاؤں پر ہو کر بھی آخرکار ایک دن ختم ہو گئی۔ ہر عروج کو سوال آتا ہے۔ میری دعا ہے کہ جی ایف ایس آر بھی یوں ہی ختم ہو جائے۔ احمد نے ٹھنڈی سانس بھرتے کہا۔ جنت ایک پل کے لیے خاموش اور ساکت رہ گئی۔ تم ایسا کیوں چاہتے ہو؟ وہ متحیر سے اس کی جانب دیکھتی رہی۔ دنیا کے کسی بھی حصے میں طاقت میں جب یہ شکل اختیار کر لیتی ہے نا، تو جتنے بھی مثبت اثرات مرتب ہو رہے ہوں، کہیں نہ کہیں اس طاقت کا غلط استعمال اس طبقے پر ضرور ہو رہا ہوتا ہے جو اپنے دفاع کے لیے کچھ نہیں کر پا رہی ہوتی، جیسے کہ وسام بن محمد، جیسے کہ حسام بن محمد، جیسے کہ آپ کی ماں۔ میں ایسے سینکڑوں لوگ لا کر آپ کے سامنے کھڑے کر دوں گا۔ وہ اپنی دھن میں کہتے لفٹ رکنے پر لفٹ سے باہر نکل گیا۔ جنت جو اس کی آخری بات کو سمجھنے کی کوشش کر رہی تھی، فوراً اس کے پیچھے لپکی اور تیزی سے اس کے ہم قدم ہوئی۔ وسام بن محمد سے کیا مراد ہے تمہاری؟ تم کیسے جانتے ہو اسے؟ جنت کو اپنی آواز کھائی سے آتی ہوئی محسوس ہوئی۔ احمد نے نچلا لب دانتوں میں دبا کر چھوڑا اور گہری سانس اندر کھینچ کر ہوا کے سپرد کی۔ I accidentally, coincidentally got to know something about him. وائستگی سے بولا اور ایک پل کو رکا، پھر جنت کے برفیلے تاثرات دیکھتے بولا۔ He was murdered by your father. احمد کہہ کر بیگ گھسیٹتا اٹھا، اپنے کمرے کی جانب بڑھ گیا۔ جنت پل کے جھپکائے بغیر سانس روکے خلا کو گھورتی رہی۔
اس کا چہرہ لٹھے کی مانند سفید اور آنکھیں خون کی مانند سرخ ہو رہی تھیں۔